अउ उहें जगदलपुर के एकमात्र मेडिकल कॉलेज दवा के कमी ले जूझत हे, जेकर कारण मरीज मन ला काफी परेशानी के सामना करे ल परत हे। डॉक्टर मन के लिखे दवाई मरीज ला नइ मिलत हे। लोगन मन दवा नइ मिले के कारण बहुते परेशान हे। देखव रिपोर्ट। नगर ले 10 किलोमीटर दूरिहा करोड़ों रुपया के लागत ले बने स्वर्गवासी बलीराम कश्यप मेडिकल कॉलेज म कुछ दिन ले दवाई के कमी हो गए हे। रेफर सेंटर म तब्दील हो चुके मेडिकल कॉलेज म पाछू 2 महीना ले मेकाज म स्थित दवा केंद्र म दवाई उपलब्ध नइ होए के चलते मरीज के परिजन मन ल 15 किलोमीटर दूरिहा जगदलपुर शहर म आए ला परत हे। यहाँ हॉस्पिटल में इतनी असुविधा है कि दवाई तो डॉक्टर लिख देते हैं, पर यहाँ दवाइयाँ तो कुछ मिलती ही नहीं है और दवाइयों के लिए हमको 15 किलोमीटर दूर जाना पड़ता है, इसके लिए हमें बहुत दिक्कत है। प्लीज़ इसके लिए कुछ कार्रवाई की जाए। आसपास दवाई दुकान नइ होए के चलते लोगन मन अतका घाम म शहर आए बर मजबूर हे अउ ओमन ला कतको दिक्कत के सामना करे ला पड़त हे। एकर बारे म लोगन कई बार शिकायत घलो करिन हे, फेर अभी तक कोनो समाधान नइ निकल पाए हे। जगदलपुर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई के रिपोर्ट। बेरा हो गए एक ठन छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।